हेलो भाई मैंने केनता अछ भल अछ कि नहीं आज आमर होली अच्छे आज यहाँ काटकुट सब आम पिला मैंने जे जोगाड़ यहाँ पूजा सामान रेडी अच्छे तार पर से माने के मोबाइल ये सब किसी पूजा सामान अच्छे कि आर केन केनटा बाकी अच्छे तार पर से माने कहले जे सब अच्छे तार पर मते पूजा ना बसाले से तार पर मते पूजा कर बोले तार मुई नड़िया फड़िया जाते पूजा पाठ कली तार मुई एटा तरपुर आर जे नड़िया फड़िया करी करी तार मुई अगरबत्ती के बाहर करी करी हाथ ने धरी माचिस ने मिरर से मोटी के लाइट होगा तार तरपुर के आगे जलाली तार अगरबत्ती के मुई जलुछे तार टिके लेट नहीं के तरपुर भी तो टिके एंता धुआं वालता तार जल्दी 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 टिके बोले एका सरे मुके देले 3-4टा देते जली जाता तार मुठा संगे देले मते तार से दिन मुई एटा कली तार देखो केनता पूजा करुचे बोले से जगह ना पूजा पूजी कर ली आज जेनटा भी मुई एटा कली सब पूजा कली और जुहार गोटे करुचे तार मुई से जगह रे जुहार गोटे आउ कली तापर से जगह रे मुई अगरबत्ती के साइड रे खोची देली प्रभुर नाम बोले माँ कर नाम बोले तापर अग्नि जलावार अच्छे बोले मुई हाथ ने जली देली घरी आपण मैंने भी देखुथे लेकिन से जगह रे अग्नि जली दी करे मुई मुड़िया उठे मारिदेली तापर से जगह रे से नड़िया मैंने देते किएटा चगावाटा किएटा चोबाटा बोले कर नड़िया मैंने भी देखुथे किएटा तार मत पखान गोटे दरकार लगा पखान गोटे आनीदे तापर से जगह ने मुई काड़ा कली नड़िया गोटे फोड़ी देली तापर से जगह रे मुई भोग देली भगवान से जगह रे गोटे नड़िया फटा लागे तापर भोग दी सारी तापर आउ गोटे नड़िया फोड़ली सेटा भी हेन्ता मुई भोग चढ़ाली तापर ये कैमरा वाला फोटो टी काढ़ वाला के इड़े हेड़े कर टी भल से टी काढ़ वाली जे हाँ हाँ वाला अरे किलो टी देखाला मत एटा गोटे आम मामू गोटे बसी डुक डुक देखुचे और मुड़िया गोटे मारला फिर भी आर गोटे नड़िया चोपाली और भगवान के चढ़ाली तापर मुई भोग दौचे देख यहाँ चोपी करी तार ये नड़िया चोपी सारा के मुई फेर बोली नहीं अलग अलग गोटे दियो आर गोटे यहाँ मोर मामू गोटे आन नड़िया चोपी देख केनता अच्छे यहाँ भी गोटे मन भल से काजे ती भी गोटे दे बोली तार लाइट जाइला क्या करब से पाखे लाइट टी कम जली एटा मामू टी देख नड़िया चोपी करी भगवान के भोग दूचे और जुहार करुचे से जगह रे से भी मुड़िया मारला तार पचे मुई बोली जे एटा काटा अच्छे काଣା बोली करे मुई एंथा बताली तार पचे अलग लोग गोटे आमर आर गोटे नड़िया फटाला यहाँ हूँ आम ड्राइवर उठे बोल तो आमर कारखाना तार से जगह ने से लोग पूजा पाठ करुचे तार पचे सरी गला के तार पचे आम जेनटा पिला छुआ जेनता नहीं असुखे हाटा टिके देखा हो तार पचे मोके पान टिके छड़ी दे मुई पान टिके छड़ी देती क्या करो बाल्टी ने छड़ा दिए गोड़ू नहीं थी क्या करो कारखाना लोग तो गोड़ू ने नहीं रहे तार से जगह ने आम मुई बताली
ଏନ୍ତା ଏନ୍ତା ବୋଲିକରି ତାର୍ ପଛେ ଜୁଏ ଟିକେ କମ୍ ଜଲୁଥିଲା ଜୁଏ ଜଲ୍ବା ବାଧ୍ୟ ମୁଇଁ ତାଲ୍ ପତର୍ ଗୁଟେ ଆଉ ଗୁଟେ ଦେଲି ଥୁରି ତାର୍ ପଛେ ନେଇକି ଗୁଟେ କେନ୍ତା ଜଲୁଛେ ବୋଲଥିଲେ ଏରେଣ୍ଟି ଜଲ୍ବା ବେଲି ତାର୍ ପଛେ ଦେଖ ମାମୁଁ ଜଲ୍ବା ହଁ କଚା କାଠ୍ ଟିକେ ଆମର୍ଟା ବି ତ ହଉଛେ କାଠ୍ ଫାଟି ପୁରା କଚା କାଠ୍ ତାର୍ ପଛେ ସେନେ ଗଲେ ବି ଦେଖିପାର୍ବ ପୁରା କ୍ଲିଅର୍ ଦିଶୁଛେ ଜଲ୍ବାଟା ଏଟା ଦେଖ ଜଲୁଛେ ଆମେ ଝାଟି କାଟିକି ଆନ୍ଲୁ ତାର୍ ପଛେ ଥୁରି ଦଉଛ ତାର୍ ପଛେ ଏଇଟା ଦେଖ ଆମର୍ ଏଇଟା ଗୁଟେ ମାମୁଁ କି ଦାଦି ବୋଲ୍ବା ଲୋକେ ସେ ଲୋକ୍ ଠିଆ ଉଠିଛେ ତାର୍ ପଛେ ଏଇଟା ଗୁଟେ ଚେହେରା ନେଇ ଦିଶ୍ବା ବଲେ କିଏ ଯେ ମୁଇଁ ବି ଠିକ୍ କନଫ୍ୟୁଜ୍ ଏଇଟା ଗୁଟେ ଆମର୍ ସମଧି କି ଚିନ୍ତା ତାକର୍ ପ୍ୟାଣ୍ଟ୍ ସାର୍ଟକେ ଜଣା ପଡ଼ୁଛେ ତାପରେ ଏଇଟା ଗୁଟେ କିଏ ମୁଇଁ ତ କନଫ୍ୟୁଜ୍ ଲାଗୁଛେ ଚେହେରା ଦେଖିଲେ ଜଣା ପଡ଼ିନତା ଏଇଟା ଗୁଟେ ଆମର୍ ଆର୍ ସମଧି ଚେହେରାକେ ମୋର୍ ଦେଖ ବୋଲିକରି ଆଗାଡ଼େ ହାଜର୍ ହଉଛ ଏଇଟା ଗୁଟେ ମୋର୍ ମାମୁଁ ଗୁଟେ ଦେଖ କେତେ ଖୁସ୍ ଆଜି ହୋଲି ଜଲୁଛୁ ବୋଲିକରି ଏଇଟା ଆମର୍ ମାମୁଁ ଦି ମୁଠାକେ ମାଡ଼ିଥିଲା ତାର୍ ପଛେ ଦେଖ ଏଇଟା କଣ୍ଟା କୁଟାକେ ଆନ୍ଲେ ବୋଲେ ଆଗେ ଟିକେ ନେଇଗଲେ କିନି ତାର୍ ପରେ ଦେଖ ଏଇଟା ପିଲା ଛୁଆମାନେ ବିଛନେ ଦେଖାଲୁ ତାର୍ ପଛେ ଏଇଟା ଆମର୍ ଦା ଗୁଟେ ଫଟୁ ନେଉ ବେଲେ ପଲିଗଲେ ତାର୍ ପରେ ଏଇଟା ଆମର୍ ମାମୁଁ ଗୁଟେ ତାର୍ ପଛେ ହେଟା ମୁଇଁ ସିଆଡ଼େ ଥିଲି ଏଇଟା ଆମର୍ ଦା ଦେଖ କେନ୍ତା ଡୁଗ୍ ଦେଖୁଛ ଆର୍ ପିଲା ଛୁଆମାନେ ସାଙ୍ଗେ ଅଛେ ମୁଇଁ ଇଟା ଜୁଏ ଟିକେ କେନ୍ତା ନେଇଜଲା ବେଲେ ମୁଇଁ ହୁଡ଼କୁରୁ ହେଉଛେ ତାର୍ ପଛେ ଇଟା ଏନ୍ତା ଏନ୍ତା ହଉଛ ତାକର୍ ଚେହେରା ନେଇ ଦେଖିପାରି ତାର୍ ପଛେ ଜୁଏଟା ଦୁଗି ଗଲା ତ ମୁଇଁ ଛେଡ଼ା ହେଲଲି ଇଟା ପିଲା ଛୁଆମାନେ ସମସ୍ତେ ଅଛନ୍ ଯେନ୍ଟା ଫଟୋ ଟିକେ କାଢ଼୍ବାର୍ଲାକେ ସେ ଟିକେ ଝିଲ୍ମିଲି ଦେଲା ସେଥିର୍ ଲାଗି ଏନ୍ତା ହେଇଗଲା ସମସ୍ତେ କେ ଇ ହୋଲି ଦିନଟା ମୁଇଁ ଯେନ୍ତା ପୂଜା ପାଠ୍ କର୍ବାଟା ଯେନ୍ତା ହଉ ଯେନ୍ତା ଜଲା ଯାଏସି କେନ୍ତା ସମସ୍ତେ କ୍ଲିଅର୍ ଦେଖିଦେତି ଇଟା ସିମ୍ପୁଲ୍ ବେଲେ ତାଙ୍କ ଯେ ରାତି ଦିନର୍ କଥା ଇଟା ମୁଇଁ ଦେଖ ସେନେ ବି ଜଲି ଗଲାକେ ମୁଇଁ ଫଟୋ ଗୁଟେ ମୋର୍ ଚେହେରାକେ ଦେଖୁଛେ ସେଥିର୍ଲାଗି ଏବେ ତାର୍ ପରେ ମୁଇଁ ସମସ୍ତେ ନାଚା ଡଙ୍ଗା କଲେ ମୁଇଁ ସେଲ୍ଫି ନେବାକେ ଚାହୁଁଥିଲି ତ ମୁଇଁ ବି ଖୁସିରେ ଅଛେ ତାର୍ ପଛେ ଦେଖ ମତେ ପଚ୍ରାଲେ ଯେ ଭଲ୍ ଚଲ୍ବା ତ ବୋଲିକରି ଛୁଆମାନେ ମୁଇଁ ଚଲ୍ବା ଖାଲି ଠିକ୍ ଅଛେ ବେଲି ଆର୍ ସେ ଜାଗାରେ ଆମର୍ ସରି